तो सा हरिओम, जय महादेव जी री। आप सभी भाई सैणों रो मारवाड़ी बातों रे प्रोग्राम में घणे मोनू बहुत बहुत स्वागत है। आज आपने बहुत ही पुराने जमाने री मारवाड़ी हुक्का बात सुणावूं हूँ और आशा करूँ हूँ, उम्मीद है आपने बात बढ़िया लागी। अगर वीडियो पसंद आ जावे तो ई जन वीडियो ने लाइक करजो और चैनल माथे आप पहली बार आया हो तो मारवाड़ी बातों रे यूट्यूब चैनल ने सब्सक्राइब कर और घंटी रो बटन दबा दीजो। और भी एड़ा ज वीडियो देखणा चाहो तो वीडियो रे डिस्क्रिप्शन में इणी लिंकों दियोड़ी है, आप देख सको। और आज अपणे हाथे है हुंकारा देवणे वास्ते भाई पन्नालाल और मैं हूँ आपरो साथी चंपालाल बामणी। तो पन्नालाल, बहुत बहुत स्वागत है आपरो। आपरो भी। इयो है भाई पन्नालाल के बातों भली दिन पादरा, पेंडे जी पाका बोर। बोर। घर भिंडल घोड़ा जणे तो लाडू जी मारे सोर। सोर। हवे सा। तो के बात ने होकारो, फौज ने नगारो, तीखे होकारो बात प्यारी लागे, तीखो होकारो दियो जाओ, सिणधरी री शहर री आ 5 किलो रे तोल री मिठाई लियो ही जाओ। ओहो, वाह साहब। अपणे तो भाई कहणो हाथे, तोलणी उण कंदोई रे हाथे, रुपया उण देवणिये रे हाथे सा। हवे। तो एक समय कोई एक माया नगरी रे मायने एक शील निधि नाम रा राजा राज करे। ओहो। माया नगरी किने के, इयो तो देखो भगवान विष्णु नारद जी ने अहंकार तोड़ने वास्ते एक माया नगरी रो निर्माण कियो। और उण मायने एक शील निधि नाम रो राजा राज करे हो। और नारद जी उण कन्या रे हाथे, शील निधि री कन्या रे हाथे ब्याव करण सारू उठे जको उण लड़की रे माथे आसक्त हो गया, मोहित वे गया। और भगवान विष्णु कनु एक बहुत ही सुंदर रूप मांग्यो। रूप एड़ो मांग्यो इण संसार रे मो आज तक किनो ही नी हो जेड़ो। भगवान वांदरे रो मुंडो बणा दियो। तो उठे सभा रे मो हंसी हुई और इण विध नारद भगवान रो अहंकार तोड़्यो। तो अण तरीके री एक बात है राजा शील निधि ने। एक बार कहूँ है कि एक एड़ो सपनो आवे। उण सपने रे मो राजा शील निधि ने एक एड़ो चमत्कार दिखे। तो वो चमत्कार देखियो रे बाद में राजा बहुत दुखी वे जावे और लड़कों ने बात करे। इयो शील निधि बहुत ही धर्मात्मा राजा हा। उण नगरी रा जका भी लोग रहता हा नी, उण राजा माथे बहुत ही खुश हा। और राजा ने, आपरे नगरी रे राजा ने एक भगवान मानने वाली वा जनता राजा ने खमा खमा करे। ओहो। परंतु परमात्मा, जिण माथे परमात्मा किता खुश है, वो परमात्मा ही जाणे। ओहो। शील निधि राजा रे ए जको लड़का तो स्यार हा। लड़का स्यार हा, पण आपरी नगरी रो जको राज देणो। राज हमें किए लड़के ने दे, इण बात री राजा ने कोई बात समझ में नी आवे। एड़ी यूं होचते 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 एक समय कोई राजा आपरे महलों रे में हुता है। और महलों रे में हुते हुते राजा ने रात री टेम रे में हपनो आयो। ओहो। अण संसार रे में यूं हर लोगों ने हपना आवे। आवे। सबों रा हपना हासा ही नी वे। आवे। और तो हेंगों रा कूड़ा ही नी वे। नी वे। आवे। मिनख ने सपनो तो बो आवे, जको अण संसार रे मो, मरतु लोक रे मो जकी चीज वो देखी है नी, उणरो सपनो आवे, या कोई उणने अलावा बीजा मनखों ने प्राप्त होयोड़ी है, मिल्योड़ी है, आवे। तो उणरो हपनो आवे, पण एड़ी चीज रो हपनो नी आवे, जकी उण चीज कदे देखी नी। हाँ। आप जणो हपने रे मो कोई भगवान मिलता वे न हपनो आवतो वे तो वो आदमी खुश कम वे? हपने रे मो हपने रे मों देवी देवता मिल जावे और पसे वो आदमी खुश कम वे? कदी खुश कम नी वे। भगवान एक बार हपने रे मों जो कोई चीज देखे, जो ही अगर भगवान ने हपने रे मों परा देखे, तो पन्नालाल मन रे मों कितो राजी वे, इनो आप अनुमान लगा सको। बहुत गजब। और दिन रा आ ईज बात करी कि मने राते भगवान मिल गया। तो ए जको राजा शील निधि ने एक एड़ो हपनो आयो। हपनो आयो, रात रा हुता हुता कऊं देखे। एक है जको सोने रो झाड़। केणो? सोने रो। सोने रो झाड़। उण झाड़ रे रूपे री डालियों। सोने रो झाड़ न रूपे री डालियों, शाखाओं। और उण शाखा रे, हर शाखा रे माथे मोती पोयोड़ा। और उण झाड़के रे माथे हंस न हंसणी बैठा। अरे। उठे जको मोतियों रो सूण करे। मोतियों रो सूण करे न माथे झिम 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 मीठी मीठी झीणी झीणी बरसात बरे। राजा एड़ो सपनो देख्यो अन सपनो है जको पूरो होयो ही नी राजा रो। अरे। राजा ने प्रभात दन उगो जेड़ी सपनो आवे। तो राजा महाराजा कऊं करता, 4 बजे री टेम रे मों बैठा होता। 4 बजे री टेम में बेगा उठन राजा माळा फेरता, भगवान रो सुमरण करता और कुल्ला दातन करता, हनान हपाड़ो करता। ए काम राजा दन उगो पहला पहला कर लेता। राजा शील निधि उण रात में जागो ही नी। ओहो। दन री उगाळी हुई न राजा रा जका संतरी हा, पहरेदार हा, मंत्री हा, कामदार हा। विसार देख्यो रे राजा ही तो मोड़ो कदी करे ही नी। आज राजा मोड़ो के वास्ते कियो, कहीं न कहीं अण बात में फर्क है। जान राजा ने हेलो कियो रे राजा। अरे। आप अजी हुता बैठा को वो नी। अन राजा री एकदम आंखियों खुली है। उठे को झाड़का न को सोना रूपा न को हंस न को मोती न को बरसात की नी। ओहो। और वो महात्मा एक है जको कहे नी, अविगत लिखिया नी जाई संतों, अविगत लिखिया संत सूरमा। नूर में नूर समाई संतों, अविगत लिखिया नी जाई। हपने रे मो स्त्री हुती वे। हपने रे मो स्त्री हुती वे और उणने जको रात रा हपने रे मो जोणे भाई मारे जको बालक ने मैं जन्म दियो। और हपने रे मो बालक भेळो हुतो वे। एन वा स्त्री किती मन रे मोयने राजी वे। और बा जागे जणो उठे न तो कोई बालक न कोई बात। पसे बा दुखी किती वे। और मन रे मो एड़ी है जको कामना करे कि वाकई में मारे हपने रे मो तो बालक कोन है जी, बालक हो जावे तो कड़ो बढ़िया वे। मारे ही रमावण ने वे। एड़ी है जको अभिलाषा वे। अरे। उण राजा री आंख खुली, राजा उण संतरियों ने कहे, थे मने हेलो कर दियो। तो के राजा मोड़ो घणो होयो आज, आप रोज तो बेगा उठ जाओ, आज थे मोड़ो कर दियो। इण वास्ते मैं आपने आज हेलो कियो। राजा मन में विचार देखियो रे भाई, वो झाड़को आपणे देखणो। एड़ो झाड़को भाई मने हपनो आयो है, तो कटई तो कटई वो झाड़को होई। एड़ी बात तो है कोनी भाई, हपनो आयो अन झाड़को है कोनी, एड़ी बात तो हो नी सके। वो न मती वो। कटई न कटई तो झाड़को है। आपणे वो झाड़को देखणो, होने रो झाड़, रूपे रा टाला, माथे माथे है जको मोती लागुड़ा फल, हंसा बैठा सुगेर, माथे झिरमिर झिरमिर बरसात बरे। तो राजा शील निधि मन में विचार देखियो, अरे ओ हपनो मारो पूरो कुण करी? ओहो। इयो का राजा तो बैठा होया, बैठा होन कुल्ला दातणु किया, सूर्य भगवान ने जल चढ़ायो, हनोन पोणी कीना, आप है जको बोला बोला उण सभा रे मोय बैठा। राजा बोले ही नी। रोज राजा केणु बातों करे, हमासार पूछे, हालचाल पूछे। उण दिन राजा बोलिया नी। ओहो। और राजा शील निधि बीजोड़ दिन उण सभा रे मोय आया। हमें देखो राजा अड़ने दुखी न घणा थोड़ा दन होया, आपरे स्यार है जको बेटा हा। हवे। स्यारों ने घणा दन पसे ठा पड़्यो। 10-15 दन पसे ठा पड़्यो। अरे। के रे, अपने पिताजी है जको दुखी है। और दुखी है कऊं कारण? हवे। कईं न कईं तो कारण वेणो चाहिए दुखी होणे रो। हवे। ई जित बे दुखी क्यों है? हाँ। हमें वो मती वो पिताजी ने तो पूछणो पड़ी। अरे। भाई पिताजी रे कऊं कारण दुख है? हमें शील निधि री बा राणी आई राजा री। हवे। राजा री राणी आन राजा ने के, राजा, हाँ, हाँ। आपरे मन रे मों दुख केणो है, हवे। दर्द केणो है, आप कऊं कारण दुखी हो? हवे। आपरे मन री बात तो बताओ। हाँ। राजा के रे, मारे मन री बात बतायों कार कऊं करी? हाँ। और मैं मारी मन री कोई कहूँ? हवे। हमें राजा रे तो बा हुई कीकर, केने कहूँ कुण सांभळे? हवे। केने कहूँ कुण सांभळे, मुख पर कह्यो नहीं जाय। जाय। गूंगे मन सपनो भयो ने समझ समझ पिसताय। हवे। गूंगे आदमी ने हपनो आ जावे। हवे। वो न तो किनी कह सके। हाँ, हाँ। और वो हमझ हमझ मन रे मोई पछतावे। हवे। राजा हमें किनी बात ही नी करे, मन रे मों मों पछतावे रे मारो हपनो पूरो कुण करे? हवे। एक दिन स्यार ही बेटा भेळा होया। ओहो। स्यार ही बेटा भेळा हो राजा ने कह्यो, राजा, हवे। मैं आपरा बेटा हों, मैं आपरा पुत्र हों। हवे। और आपरे मन री बात मोने नी बताओ तो आप है जको आ बात बताओ किने? अरे। मैं आपने पूछूं तो कमो कम आप मने बात तो बतावो। हवे। राजा कह्यो, मैं बात बतावां न कऊं करूं, कोई मतलब नी है बतावणे हूँ। एन मने बतावणे में घणो कईं सार दिए नी, हमें थी मने पूछो मती। हवे। हमें राजा रो जको हेंगो छोटोड़ो लड़को हो नी, हवे। वो लड़को होशियार हो, हाँ। नटखट हो। हवे। उण लड़के रे जटे जटे जावतो है जको स्यार दोस्त जुड़ न आवता। हवे। कई उण गांव रे में उण लड़के रे दोस्त हा। हाँ। उण लड़के रे बहुत ही बड़ी पहचान ही, ओळखाण ही। हाँ। और वो है जको कोई काम काज हूँ हर जटी जातो रहतो। हवे। चौथे नंबर वाले लड़के हेंगू नैनकिये कह्यो, भाई पिताश्री, हाँ। मैं आपरा पुत्र हूँ। हवे। अगर आप दुखी हो, अरे। मैं आपरी बात ने नी हमझ सकूं, हवे। आप मने बात नी करो। हाँ। हमें जड़ तक कहूँ बोने हेंगो नी ठा नी के अपने पिताजी ने हपनो आयो है। बोने ध्यान नी। हवे। के पिताजी, मैं आपरी मन री बात नी जाण दूं तो आपरो माथो भार तो मऊं लईजे नी। हवे। एन थे मने मन री बात बताओ। हाँ। तो आपरे मन रे में कोई किनी प्रति घृणा है, कोई आपने दुख दे है, आपरे किनू दुख उत्पन्न होयो है, हवे। बिण चीज ने मैं दूर करने री कोशिश करूं। हाँ, हाँ। तो राजा ने उण लड़को घणा थोरा किया। हाँ। जणो राजा है जको आपरे लड़को ने बात करी। बताई है। हाँ। कह्यो रे पुत्रों, हाँ। मारे मन रे मों तो एक एड़ी बात है। हवे। अगर थे मारी बात पूरी करता हो, अरे। तो मैं आपने बात बताऊं। हाँ। तो लड़को कह्यो, राजा, आज जको बताओ, मैं आपरी बात पूरी करने री बहुत कोशिश करूं। हाँ। और मैं आपरी बात पूरी करूं। हाँ। पण है जको आप मने बताओ, जणो मने ठा पड़े। तो राजा कह्यो, पुत्रों, सुणो मारी बात। हाँ। मने आयो आज हूँ 15 दिन पहला एक सपनो। सपनो। हाँ, हाँ। उण सपने रे मों एक एड़ी माया देखी मैं। अरे। एड़ो सपनो देखियो जको मारो सपनो पूरो करे। हाँ। वुण पुत्र ने हाँ, हाँ। मैं जको मारो पूरो ही राज दे दूं। ओहो। राज रो उत्तराधिकारी बणा दूं। हाँ। और जको मारो हपनो पूरो करे तो। हाँ। तो स्यारी पुत्र हाथ जोड़न कह्यो, पिताजी, हाँ। हपनो तो आपने कऊं आयो, मने बताओ जणो ठा पड़े। हाँ। वा भाई, राजा आपरे पुत्रों ने कह्यो कि मूं आज हूँ 15 दिन पहला हूतो। अरे। हूतो जणो रात रा हूते हूते ने मने एड़ो हपनो आयो। अरे। हपने रे मों मैं होने रो झाड़ देखियो। आहा। रूपे रा टाला। आहा। उणे माथे पोन पोन मोती। आहा। एन हंस न हंसणी माथे बैठा मोती चुगे। हाँ भाई। बरसात बरे। हाँ भाई। वा भाई, उणे जको राजा रा स्यारी पुत्रों कह्यो, राजा, मैं आपरे जको सपनो सच करने री कोशिश करूं, मैं स्यार भाई हूँ। हाँ भाई। और आपरी आज्ञा रो, एक पिताश्री री आज्ञा रो मैं है जको पालन नी कर सकूं। हाँ। मोरे मन री बात मैं नी बता सकूं। हाँ भाई। बोरे जको सपने री बात री मैं खोज नी कर सको, हाँ। तो मैं थोरा पुत्र होया ही नी होया। हाँ। हुआ भाई, स्यार ही पुत्रों बा बात हुणी है। और राजा ने कह्यो, राजा, मोरे माथे थोने विश्वास करनो पड़ी, हाँ। भरोसो करनो पड़ी। हाँ। मैं आपरे अणे सपने री खोज में निकलो। अइयां नी थे जको अन्न जल ही त्याग दिया, हाँ। रोटी पानी नी लो, ग्रहण करो, तो आ काया केण माथे खड़ी है? आ काया अन्न माथे खड़ी है। हाँ। और शरीर है जको अन्न वगैरह है जको सले कोनी। हाँ। अन पेट रे वास्ते लोग कईं भी कर दे। और महात्मा के, पेट के कारण पांव पसारत, पेट के कारण खोवत लाजा। लाजा। पेट के कारण नाचत गावत, पेट के कारण बजावत बाजा। बाजा। अन पेट रे कारणे तो कईं रो कईं कर दे। पेट वास्ते मनक नाच जावे, पेट वास्ते मनक बाजा बजा दे, हाँ। पेट वास्ते मनक गाना गा ले, और कई है जको जतन कर दे अन पेट हारू। ओ पेट पापी है। और आ भूख भला भला ने लागे, जिने जको शरीर धारण कियो उन्हें तो भूख जरूर लागे और भूख सतावे। हमें स्यार ही बेटों है जको राजा ने आश्वासन दियो, राजा ने भरोसो दियो। हाँ। और राजा ने कह्यो, राजा, मैं जको आपरे सपने री खोज में हमें स्यार ही भाई निकलो। हाँ। हमें जड़े तक मैं आपरे सपने री खोज नी कर दो, हाँ। जड़ तक आपने मुंडो बतावां को नी। नी। राजा स्यारों ने एक एक घोड़ो दियो। अरे। और राजा स्यारों ने एक एक तलवार दीनी। अरे। कह्यो, भाई, थे राजा रा पुत्र हो। हाँ भाई। थोरे कने तलवार सहीजे। हाँ भाई, जरूरी। हाँ, थोरा मिनख हुगन बिसारी। हाँ भाई। थोरे कने घोड़ो और तलवार होनी जरूरी है। जरूरी है। हाँ भाई। हमें जको थे अटूं जावो परा, लड़कों वो पण ले लियो, सौगन ले ली, के जड़ तक मैं थोरो सपनो रो है जको पतो नी लगाऊं, जड़ तक मैं पाछो थोने मुंडो नी बताऊं। नी बताऊं। हाँ भाई। हुआ भाई, बे उठूं रवाने होया है। और रवाने होता होता बुआ गया, बुआ गया, बुआ गया है। आप जाणो घरूं 15-20 किलोमीटर माथे पूग गया। हाँ भाई। ओटे पूगा एक कोंकड़ रे माथे। हाँ भाई। एक मोटो वड़ रो झाड़को बड़ ऊबो। हाँ। और उन वड़ रे कने, हाँ। उन बड़ रे कने एक मोटो कुओ। अरे। हमें देखो उन कुएं रे मो तळिये थेट पानी। हाँ भाई। बड़ गहरा, उन बड़ रे सोया रे मो स्यार ही बैठा है। हाँ। बैठा है जनो भाइयों भाइयों आपस में बात करी रे भाईड़ो। आज की रात तो आपे अठे ही रों परा। हाँ भाई। एन काले दिन उगते ही आपे अठूं रवाने हो। हाँ भाई। रात रात में आपरे जकी रणनीति बनावनी है, बा रणनीति आपे बना दो। सुबह जको आपे आपस में बातचीत करो को नी। नी। आप आप रस्ते निकलो। हाँ भाई। एन अपने पिताश्री रो वो हपनो हासो करो और हपने री खोज करो। हाँ भाई। हेंगो मोटोड़े कह्यो भाई, आपे स्यार ही भाई भेळा भेळा फिरो। हाँ भाई। तो अण पृथ्वी रे माथे फिरते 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 अपनी जिंदगी निकल जाई, पण आपे पृथ्वी ने पूरी जो नी सको। हाँ भाई। आपे इयो करो, स्यार ही न्यारा न्यारा जाओ। हेंगो ननके ने कह्यो, भाई, थू जाजे परो उत्तर दिशा ने। हाँ भाई। और उणु मोटोड़े ने कहे, थू जाजे परो दक्षिण दिशा ने। हाँ भाई। और उणु मोटोड़े ने कहे, थू जाजे परो पूर्व दिशा ने। हाँ भाई। और मोटोड़ो कहे, हूँ जातो रहूँ पश्चिम दिशा ने। हाँ भाई। स्यार ही आपो आपरे दिशो ने जको बंटवाड़ा करन ले ली। हाँ भाई। और कह्यो भाई, आज जकी दन है, हाँ। अण दनु आपे स्यार ही भाई अठे भेळा हो। हवे। अब अगर कोई आदमी, कोई भाई है जको एक दो दिन पहला पूग जावे, हवे। तो है जको उनो दूजोड़े भाई रो इंतजार करी। अगर हेंग भाई आपे पूग जावन, एक भाई लारे रह जावे, तो उन भाई रो आपे इंतजार करो। हवे। इंतजार अड़े 6 महीनों पछे तो एक महीनो भले इंतजार करो। हवे। महीने रे मो अपने भेळो होनी टाइम रही। अगर आपे स्यार ही भाई एक महीने तक भेळा नी हो, हाँ। तो पछे पाछा आपो आपरी खोज में जाता रहो। हवे। एन स्यारो भायो मो एकादी ने अपने सपने रो पतो लाग गयो। अरे। सपने री माया हमज में आयगी। हाँ भाई। और आपरे पिताजी री इच्छा पूर्ण हो जाई। हाँ भाई। तो है जको आप 6 महीनों हूँ पछे पासा हैंग रावळे में जाता रहो। नी तणी आप 6 महीनों हूँ पासा अठे भेळा हो और पासी है जको नवी रणनीति बणाओ। हाँ भाई। बणान पछे है जको भळे ही पासा 6 महीना वास्ते अलग-अलग जाता रहो। जाता रहो। हाँ भाई। एड़ी मन में बात कर स्यार ही भाई उठे हूता है। हाँ भाई। आप जाणो परभात री टाइम हुई है, एन हैंगाऊं पहला है जको मोटोड़ो बेटो जागो है, आपरो घोड़ो हंबायो है। ओहो। तलवार लीनी है। हवे। एन पश्चिम दिशा रे मो रवाने होए है। होई गयो है। हवे। हुआ भाई पन्नालाल, बीजे नंबर आलो भाई बैठो होयो। हवे। हमें एक बीजे ने वतलाया ही नी। क्यों बे रात रा है जको आपरी रणनीति बणान तैयार होन बैठा। हवे। कहो भाई, दन उगते ही आप आपस में कोई बातचीत नी करो। दन उगते ही आप आपरे अपने रस्ते जाता रहो। हाँ भाई। बीजे नंबर आलो उठ्यो, वो है जको पूर्व दिशा ने गयो। हाँ भाई। आपरो ले घोड़ो ना धर मजलो, धर कोसो, धर मजलो, धर कोसो, कोसो है जको आप जाणो ठेठ घणी भोम गयो। हाँ भाई। हमें जको हैंगो नैनकियो मोटोड़ो। हाँ भाई। वो बैठो होयो। बैठो हो दक्षिण दिशा रे मोयने गयो परो। गयो परो। हाँ। पिताजी रे सपने री खोज करने वास्ते, पिताजी रो हपनो हासो करने वास्ते। हवे। हमें सोतोड़ो हैंगो नैनकियो। हाँ। बहुत ही होशियार, गांव रे में खूब ओळखाण। ओहो। और व्यवहार हूँ काम करे, व्यवहार हूँ रे, उठक बैठक हैंग व्यवहार री। हाँ। जेड़ो राजा हो, राजा रे जेड़ो जेड़ो वो सोतोड़ो कंवर हो। हाँ। आपरे पिताजी रो हपनो हासो करण हारू। हाँ। वुण कहूँ कीनो है, बैठो होयो है। हाँ। उठे जको पाड़े बेरो, बेरे में पाणी हिस्यो। कुल्ला दातन किया है। हाँ। आंखियां धोई है। हाँ। और उत्तर दिशा ने रवाने हुआ भाई, वो रवाने होयो है, ले घोड़ो ने बुओ गयो, बुओ गयो, बेतो, बेतो है जको एक धोरे रे माथे। हवे। देवासी रो घर। अरे। देवासी रो घर, उठे जान राजा रो कंवर हो। हवे। देवासी रो लड़को हो नी। उण लड़के रे हाथे उण राजा रे कंवर रे दोस्ती। ओहो। देवासी रे कंवर उण लड़के ने देख्यो, उण लड़के ने कह्यो, रे भाई राजकुमार हो। हवे। कह्यो, रे दोस्त राजकुमार, हवे। आप है जको इण टाइम किधर जाओ? हाँ। मने कईं हमज में आवे नी, घोड़ो लियो है, तलवार थोरे कने है। हवे। और उत्तर दिशा ने आप जावो। आप है जको कीकर जावो हो, कईं काम जावो हो, इणो मने थोड़ो बता सको? हवे। तो है जको उण राजा रे कंवर देवासी रे लड़के ने कह्यो, हवे। मैं तो जाऊं तो कोई काम जाऊं। मारे पिताजी हवे। राजा शील निधि ने एक रात रा हुतोड़े ने हपनो आयो। आयो। हाँ। उण हपने रे मो हवे। राजा है जको एड़ो दृश्य देखे। हाँ, हाँ। जेड़ो राजा दृश्य देख्यो, आपरे पुत्र ने कह्यो, बा हागी री हागी बात उण देवासी ने बताई दी। हाँ भाई। और उण देवासी ने कह्यो, मैं राजा रे उण हपने ने हासो करने वास्ते जाऊं। हपने री माया देखने वास्ते जाऊं। हाँ भाई। और जको हपनो आयो है, हाँ। कठे तो कठे अण संसार रे मो वो हपनो आपने मिली। हाँ भाई। और वो हपनो आपने देखणो है। हाँ भाई। इण वास्ते मैं मारे पिताजी री इच्छा पूर्ण करने वास्ते जाऊं। जाऊं हूँ। हाँ, हाँ। देवासी रे लड़के जको मोय गयो है। हाँ, हाँ। एक कोरी मटकी में छंडे जड़लो लोटो भरन लेन आयो है। हाँ भाई। राजकुमार ने वो पाणी पायो है। हाँ, हाँ। राजकुमार कह्यो, रे भाई, मारी सेवा तो थे घणी करो, पण मने मोड़ो वे। हाँ भाई। मैं मारे पिताजी रो ओ सपनो हासो करनो, मने जाणो पड़ी। हाँ। देवासी रे लड़के कईं कीनो है। राजा रे कंवर ने कह्यो, मैं ही आपरे हाथे हालूं। हाँ। आप मारा दोस्त हो। और मित्र रे मित्र काम नी आवे, दोस्त रे दोस्त काम नी आवे, हाँ। भाई रे भाई काम नी आवे। और तो बे जको वो रिश्तेदारी होणे में ही कहूँ सार है। हाँ। ए राजकुमार, मैं जको देवासी रो लड़को हूँ, मैं ही है जको मित्रता निभावणी जाणूं। हाँ भाई। मने ही हैंग ठा पड़े मित्र इने के और मित्रता यूं निभाईजे। मैं जको आपरे हाथे हाल। हाँ भाई। हमें राजा रे कंवर रे हाथे देवासी लड़को रवानो हुयो है। हवे। हमें बेतो बेतो है जको खासी भोंरे में गया है। अरे। उठे आगे जावतो जावतो एक सुथार रो घर आयो। हवे। उण सुथार रे चार लड़का। घरे मोटो है जको कारखानो लागोड़ो। हवे। है, लकड़ी रो काम करे, चार बेटा न पांचवो बाप। हवे। बाप बूढ़ो तो ही वो लकड़ी रो काम करे हो। हवे। उण सुतार रे हेंगूं छोटोड़ो बेटो हो न चौथे नंबर वालो। उण लड़के री उण राजा रे कंवर रे हाथे दोस्ती ही। ओहो। हमें सुतार ने आवता देख्या ने कह्यो, रे भाई, हिदूर जाओ, अन पाणी बीजो पीणो वे तो आ जाओ, पाणी पी लो। पछे थे तो भले ही जाजो। जाजो पर। हाँ। हमें भाई जको देवासी रो लड़को, देवासी और राजा रो कंवर, हाँ, बे दो ही है, उठे पाणी पीवण वास्ते गया पर। हवे। वा भाई बे पाणी पीवण वास्ते गया, सुतार रो हेंगूं नेनो लड़को आयो। कह्यो, रे दोस्तों, आज थे दोई मित्र भेळा होड़ा न हिदूर जावो। हवे। और मने भेळो को लेन जावो? ओहो। मने ठा है थे कठे तीर्थ माथे जावो। और मैं ही थोरे भेळो हालूं। हवे। अरे भाई, मारे भेळो हाली, मैं तो कोई काम जावां, तो काम कांई के मैं काम ओ जावां हूँ। हवे। मोरे पिताश्री ने एक एड़ो हपनो आयो, ओ हपनो हास करने वास्ते मैं जाऊँ। हपने में कित्ती तो सच्चाई है, हाँ, और कितो हपनो झूठो है। मोरे जको पिताजी मन रे में दुखी है, हाँ, और पिताजी ने मैं 6 महीना रो कॉल करन आया हूँ। 6 महीनों अगर मोरो हपनो मैं हासो नी कर सक्या, तो मोरे पिताजी ने मैं कांई जवाब देवां, मने 6 महीनों वास्ते पासो भळे निकलनो पड़ी। हाँ। तो वो सुतार रो लड़को के, भाई, थे दो ही जावो, थे मित्र हो, हूँ थोरे मित्र कोनी। हाँ। हूँ ही थोरे जको सखा हूँ। हाँ। हमें थे यूं करो, मने ही भेळो लेन हालो। हाँ। वा भाई सुतार रो लड़को ही वो राजा रे कंवर रे हाथे रवाने हो गयो। हाँ। हमें बे बेतो बेतो धर मजलों, धर कोसों, धर मजलों, धर कोसों करतो करतो है जको खासी भों में परा गया है। ओहो। उठे गया ने एक वेद पाठी ब्राह्मण नो घर। ढाणी रे धके मोटो बगीचो लागोड़ो, बगीचे रे मो तुलसी ऊभी। ओहो। बगीचे रे मो मोटा मोटा वृक्ष। ओए। वृक्ष रे माथे जको उठे ज्यों फल लागोड़ा। ओए। बहुत ही जको स्वर्ग जेड़ो दृश्य दिए। ओहो। ब्राह्मण नो लड़को बारे आयो अन बोने तीन जणों ने आवता देख्या। देवासी ने, सुतार ने, राजा रे कंवर ने। उण ब्राह्मण कह्यो, रे आप पधारो, पधारो, आज तो मारा धन है भाग। एन आज जको आप मारे घरे आया हो। हाँ भाई। एन राजकुमार मारे है दोस्त। अरे। आज मारे घरे दोस्त आया, कदी आवी कोनी। हवे। राजकुमार है जको उण ब्राह्मण ने लड़के ने ब्राह्मण ने कह्यो, कह्यो, भाई घरे तो हमें आऊं नी तो कांई करूं। आहा। मारे मां तो है जको कोई काम पड़ गयो। हवे। वो काम करने वास्ते मैं जावूं हूँ। आहा। और वो काम कर मैं जल्दी पासो आऊं। हवे। तो उण ब्राह्मण ने लड़के कह्यो, भाई तू कांई काम करने वास्ते जावे, मने बात तो बता। उण कह्यो, मारो वो काम है, मारे पिताजी शील निधि, हवे। वाने एक एड़ो हपनो आयो। हाँ। और बुण हपने री मने खोज करनी है। हवे। वो हपनो हासो है कि झूठो है, वो हपनो कठे हूँ आयो है, एन धरती रे माथे कठे न कठे वो दृश्य है। हवे। और उण जगह रो मने वो हपनो आयो, हपने रो पतो मने लगावणो है। हवे। उणे जको ब्राह्मण ने लड़के कह्यो, भाई थे हपने रो पतो लगावण वास्ते जावो, तो मैं ही थोरे हाथे हालूं। हवे। एन आपे स्यारी दोस्त भाई ज्यों, एन आपे बेगा हपने रो पतो लगान पासा आऊं। हमें जको राजा रो कंवर, देवासी रो लड़को, सुतार रो लड़को, और वो है जको ब्राह्मण रो लड़को। स्यार ही उठूं रवाने होया है। ए तीन तो भाई या पैदल, और राजा रो कंवर हो जको हो घोड़े माथे चढ़ियोड़ो। हमें जको पैदल पैदल रवाना होया है, वो घोड़े चढ़ियोड़ो। तो इन बात रो पहलो भाग है और दूसरे भाग में आपने सुणावांला आगे वे कई जगह जावे और स्यारी मित्र न्यारा न्यारा वे जावे और ओ सब आप भाग नंबर 2 में सुणोला। आपने केड़ी कोई लागी आप कमेंट करने बता दीजो और दूसरे भाग री करो उडीक। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।